अस्सलाम अलैकुम दोस्तों तुहंद बे एक लट सान यथ यूट्यूब चैनल मज खैर मकदम यथ जन नाव शेख शीप फार्म सोपोर कश्मीर दोस्तों अस खजा हाल वीडियो यथ मज वनाव ISDS स्कीम युस डिपार्टमेंट तरफ कड़न प्रथ वरी तथ रिलेटेड वने डिटेलड वीडियो वारियाहो बायो कमेंट कर्मित HADP युस स्कीम तथ मुतलिक वनिवस थोड़ा बहुत डिटेल सन वीडियो दोस्तों ये वीडियो बनो अमे खतर यथ मज करो इंशाल्लाह कवर करने कोशिश सारे स्कीम यम ते HADP शीप फार्मिंग रिलेटेड तम करो इंशाल्लाह कोशिश कवर करनस यथ वीडियोस अंदर वीडियो वुझो अंदस्तान स्किप करजो न कहें तह मिल यथ मज वारिया इंफॉर्मेशन शीप फार्मिंग रिलेटेड युस जन गोडनिच स्कीम सह 50 ईवन हज HADP थ्रू कड़न अत मज गसन तह आसने 50 इव तह पाने अन्य या अगर तह मौजूद तुम हेकु तोत एप्लाई करित अत मज यी बाज़ाब्त डिपार्टमेंट पे टीम सह कर वेरीफाई तुहद तीर वेरीफाई करने पत तरन तह 2 लाख रपे सब्सिडी अत खतर अम वर बी कहें तह फॉर्मेलिटी तह पूर करें युस ब्याक स्कीम अथ मज सह हतो ईवो खतर यानी कि 100 गबन हंद खतर अगर तह निश 100 गब या 200 गब 300 गब 400 गब या 500 गब तथ खतर अलग अलग स्कीम यानी कि फी 100 गब अगर आसन तथ खतर 5 कट थी अवेलेबल यानी कि अगर 200 गब तेल 10 कट थी अगर 300 गब तेल 15 कट थी इथे कन 5-5 कट फी 100 गबस तथ खतर क्या तह कर तथ खतर इथे कन फार्म भरन तो तम पतन मगर तथ सतन युस तह जाय तमिक ब्लू प्रिंट तह अटेस्ट कर बेश करें 8 कनालन हंद युस तह पन 8 कनाल तम अगत एप्लाई करें या अगर तह जमीन कहें तेल रेंट युस तह एफिडेविट आस बनायित सह एफिडेविट एप्लाई कर तो तथ खतर अगर तह सपोज करू 20 लाख रपे आसन तह यथ कंस्ट्रक्शन पे अमन तीरन तान लगमित तथ तरन तह 10 लाख रपे सब्सिडी इथे कन यह हेकु तुम बैंक थ्रू तह मतलब लोनस पे कड़ित तो यह वात तमन बैंक से या अगर तुम पानस पोस तुम हेकु पन तह अत मज इन्वेस्ट करित यह HADP युस स्कीम अम वन तह मे सारे होप करान तह आसन अम्मा स्कीम समझ आमच तुम हेकु अमन स्कीमन खतर एप्लाई करित वरियस मज कुन त सात ऑनलाइन खदमत सेंटरस पे या हेकु तुम पान तह ऑनलाइन अमन खतर एप्लाई करित उम्मीद कर तह आसि सोन यह वीडियो पसंद आमुत बी समझ आमुत तेल करो यह दोस्तन सतन शेयर वीडियो शुक्रिया वीडियो वुचन खतर।